नमः सवित्रे जगदेकषट्कृषे जगत्प्रसूति स्थितिनाश हेतुवे त्रयीमयाय त्रिगुणात्मधारिणे विरञ्चि नारायण शङ्करात्मने ततो युद्ध परिश्रान्तम् समरे चिन्तया स्थितम् रावणं च अग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितम् दैवतच्च समागम्य दृष्टुमभाग्यतोरणम् उपगम्य ब्रवीद्रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिकीम् राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनम् येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनम् जयावाहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनम् चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुर नमस्कृत्यं पूजयस्वा विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको एषा तेजस्वी रश्मिभावनः ये स देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः ये स ब्रह्मेश विष्णुश्च शिवस्कन्द प्रजापतिः महेन्द्रो धनदकालो यम सोमो यपां पतिः पितरो वस्वसाद्या यस्विनो मरुतो मनुः वायुरहिणिः प्रजाप्राणः ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्य सविता सूर्या खगा पूषा गभस्तिमान् सुवर्ण सदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वा सहस्रात्रि सप्त सप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मन्मदः शम्भुत्वष्टा मार्ताण्डको अंशुमान् हिरण्यगर्भ शिशिर तपनो भास्करो रविः अग्निगर्भो अतिथे पुत्रः शङ्कः शिशिरनाशनः योमनादस्तमो वेदि ऋग्यजुस्वामपारगः घनावृष्टिर् अपां मित्रो विन्ध्यवीधि प्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गल सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मवान् नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय अर्यश्याय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेशनाट्युतेशाय सूर्याय आदित्यवर्षसे भास्वते सर्वमक्षाय रौद्राय वप्से नमः तमोज्ञाय यमज्ञाय चतुर्ज्ञाय अमितात्मने कृतज्ञज्ञाय देवाय ज्योतिषां पतये नमः ताप्तचामी कराभाय वाह्नवे विश्वकर्मणे नमोस्तमो अभिविघ्नाय रचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वै भूतां तदेव सृष्टि प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष घवस्तिभिः येष सुप्तेषु जागृत्य भूतेषु परिनिष्ठतः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाच्च कर्तृ वैश्चैव कर्तृ